मा वेगे। वेगे, वेगे। साधु संत के। काई? मरने से क्यों डरते बंदे, मरना तो एक खुशहाली है। वाह भाई वाह। पूरी दुनिया चैन की नींद ले रही है। हाँ। मगर पूरी दुनिया मरने वाली है। एक दन मरणो छे। अबे लगे सोपरच भजन र। हावनी। हाँ? हाँ। सच काम किया जगत में, उन्हें प्रभु का नाम लिया। और न लिया। और न लिया। शाबास। कारण वोरे सारू खरो वागताणी चले जावा। हावनी, हावनी। मणक्या मटीरो पुतळा छ, कना चलो जाय, एरो पतो लागेनी। जा। हो। हा। जसे प्रकारे ती घडिया छ, घडिया हेट जर पडगो तो फुटची, मणक्यान खात्री छ। डबल जुटेनी। आणि वसेच प्रकारे ती मणक्या कना चलो जाय। हा, केतु आयेनी। एर गॅरंटी छेनी, नो गॅरंटी रो मणक्या छ। हा, हा, हा। आणि पछ आपणेन एक दनेर जीवने माई कसो रेन चले जायचं। हा, ई आपणे हातेम छ। हा? आपणे आपणे हातेम छ। करतानी आजेरो नामदान, वा। सवारेरो अन्नदान। हा, वा। शांता याडी चलेगी। वा। ई नवल छेनी। छेनी। तम हम सुद्धा जायेवाळा छा। एक दन जाणो छ। क्या लेके आया था जगत में, क्या लेके जाएगा? मुट्ठी बांध कर आया बंदे, हाथ पसारे जाएगा। हाथ पसारे जाएगा। वा, वा। सदा सर्वदा योग तारो घडे राम, तारे चरणे मा मारो मातो मेले राम। सदा सर्वदा योग तारो घडे राम। जगद्गुरु सेवा भाया, हा। याडी मर्यामा। वा, वा। से साधु संतेन वंदन करू छु। हा। आणि बेटी जकोण मारी याडी भेन, हा। इंद्रो पाऊस दर्शन लेताणी, हा। लगेचच छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। स्वर्गीय बळीराम महाराज की जय। गुरुदेव कसन सिंह जी महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेमदास जी महाराज की जय। आज के आनंद की जय। बोल रे भाई सब संतन की जय। सगुणी मावली। मिलवाए। कब मिलावे राम। गुरु पाव चले वाळी। करण भळे तमाम। आज याडी तीन बेटाना तीन बेटीना जन्म देतानी। हा, चलेगी याडी। चलेगी, चलेगी। वा, वा, वा। स्वामी तिन्ही जगाचा। आई बाप विना भिकारी। आई बाप विना भिकारी। शाबास। कारण वो सेवा भायान वंदन किदे। किदे, किदे। दरिया खोरिया माई तारो समाज छ। हाव। हा। ए सेवा भाया। आजो, आजो। हमारा बापू को, सात समुद्र पर मलाण छेनी। ओर माटीन सेवा भाया सवाई देव छे। अतरा गटला माई पण मलारेचा। हा रे। तो नाणो लागच। हा, हा, हा। हाव। हा। तार गोरमाटी समाज वाट देखच, वाट। ग्रंथ मारजी छ। हा। अन तोन मलारेचा, तोन मला। एकच माया। असो जन्म एकच माया, असो जन्म मोती बेलारी रे माई। मोती बेलारी रे माई। मारे भायारो, मारे सेवारो, मारे लालेरो नाम। मारे भायारो नाम, मारे बापेरो नाम। एकच माया। असो जन्म, एकच माया, असो जन्म मोती बेलारी रे माई। हे मोती बेलारी रे माई। मारे भायारो, मारे सेवारो, मारे लालेरो नाम। मारे भायारो नाम। मारे भायारो नाम। हो, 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 हो। एकच माया। बाबा। असो जन्म। हा। मोती बेलारी रे माई। हे गोमती बेलारी रे माई। मारे भायारो। मारे सेवारो। मारे लालेरो नाम गाजगो। कोना कोना रे माई। मारे भायारो नाम गाजगो। कोना कोना रे माई। अतरा कोंडा माई आताणी। हा। ही मारो समाज सेवा भायार भरोसे पर, याडी मर्यामारे भरोसे पर। वा, वा, वा। भरोसा। हा। आपणा मोठे किराण जंगले माई। हा, हा, हा। हाव। हा। गोरमाटीरो जतरा देवे पर भाव छ। हा। ओवडा भाव केरी छेई। छेनी, छेनी भिया। कारण वोरे सारू भिया। हा। विचार करेर वात छ। वा, वा, वा। एक दन आयेच। एक दन जाणू। एक दन जाणू लागच। शाबास। पण सूरज से किरत बड़ी, बिना पंख उड़ जाए। सूरज जाती रहे मगर किरत कभी ना जाए। कारण ए सेवा भाया। आओ। तो अर्जी छ, तो नीनो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। करतानी चालू विषय पर आई जो कोण देणगी। जगदीश भैया, हमारे यूट्यूब चैनल वालो जगदीश जाधव, ये हमारो भाई इंद्रेश सामुती 51 रुपयारो पारितोषिक मळो, धन्यवाद, धन्यवाद। वाह। चालू विषय सुरुवात। हा, वाह। हा? हा, हा। आबा, ई कारण र कारण। हावनी। आता भळेरो कारण र। हा, हा, हा। हमारो देवीदास भेनोई फोनच नजर लगाव। हावनी, काई भळे वाढरा। काई भळे वाढरा। हा, तूही काई आहे वाढरा। हा? तूही काई भजन बोले वाढरा। आणि मई कोनी भजन बोले वाढरो। हा, हा। हा। उपकार केरी तरी। उपकार केरी तरी छ तम बेटी जेरो। हा। ये बेटे जेंदुरो। हा। ये जो काई को बापेरी मूर्ती, हा। ये याडीरी मूर्ती तुम्हार मळेवाळी छेनी। हा, हा। अतरा दन जकोण 13 दनेर आंगाड्या जकोण याडी हाणू बेसन। हावनी। बाजे पर सोतानी बोली। बोली, बोली। पण आज काचेर आडम चलीगी। चलीगी रे याडी। कारण ए सेवा भाया। आओ। कोण अर्जी छ। हा। एकच माया। असो जन्म मोती बेलारी रे माई। मोती बेलारी रे माई। मारे भायारो, मारे सेवारो, मारे लालेरो नाम गाजरो। कोणा कोणा रे माई, मारे भायारो नाम गाजरो। कोणा कोणा रे माई, मारे बापेरो नाम गाजरो। कोणा कोणा रे माई। याडी धर्माणी भीमा नायकेरो आसो बळगो सूत। आहा, आसो बळगो सूत, आहा, आसो बळगो सूत। याडी मर्यामा वेती ती मारे भाया रे सोबत। हो, हो, भाया रे सोबत, आहा, भाया रे सोबत। आसो नाम करगो भाया तारे गुरु रे माई। हे तारे गुरु रे माई। मारे भायारो, मारे सेवारो, मारे लालेरो नाम। मने भीमा नायकेरो आसो बळगो सूत। आहा, आसो बळगो सूत, आहा, आसो बळगो सूत। याडी मार्या मा वेती ती मारे भाया रे सोबत। हो, हो, भाया रे सोबत, आहा, भाया रे सोबत। आसो नाम करगो भाया थारे गोरू रे माई। आसो नाम करगो भाया थारे गोरू रे माई। थारे गोरू रे माई। मारे भायारो, मारे सेवारो, मारे लालेरो नाम गाजरो, कोना कोना रे माई। मारे भायारो नाम गाजरो, कोना कोना रे माई। मारे बापेरो नाम गाजरो, कोना कोना रे माई। दासी आती भाया तू तो रमलीदो वेर। आहा, रमलीदो वेर, आहा, रमलीदो वेर। अनावा मारा बासियारो पासा नाको जेर। हो, हो, पासा नाको जेर, आहा, पासा नाको जेर। आसो नाम करगो भाया सारी जगेरे माई। आसो नाम करगो भाया सारी जगेरे माई। हे सारी जगेरे माई। मारे भायारो, मारे सेवारो, मारे लालेरो नाम गाजरो, कोना कोना रे माई। मारे भायारो नाम गाजरो, कोना कोना रे माई। मारे बापेरो नाम गाजरो, कोना कोना रे माई। ओ हो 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 हो। सेवा भाया। वा। रामावत कुळे माई जन्मो। हावनी, हावनी। आजे लगस रामावत कुळे माई रामराव बापूर नंतर कोई जन्मे कोनी काई। जन्मे कोनी काई। हा, जन्मे। जन्मे खर। हा। पण वनी याडी बाप लागच, याडी बाप। वा, वा, भाग्यवान। हाव। हा। याडी शुद्ध लागच। लागल, लागल। याडीरो मातो जकोण शीतळ लागच। हा, शीतळ। बाप जकोण काई को बापेरो मन शुद्ध लागच। लागल, लागच। जना जकोण वोर पेट सेवा भाया। हा, जेता भाया। रामराव बापू। जन्मेन आवच। आवच, आवच। हा, बरं। प्रेमसिंग बापू। हा, जन्मेन आवच। जन्मेन आवच। शाबास। पण कना? हा, आश्चर्य। सुत बीजाच्या पोटी। फळे रसाळ गोमटी। याडी बाप लागच वोना। हावनी। जना जकोण काई को? वा, जन्मेन आवच। जन्मेन आवच, जन्मेन। हा। हा? वा, वा, वा। अब देख, आपणे प्रतीच का आपण? हावनी, हावनी। हा? हा, हा। आज ई वसराम भेनोई जर बकरा जर रतो आता वाळ काही भजन। कोणी पालो खाऊ करे वाळ। हा? पालो खाऊ करे वाळ। पालो खाऊ करे वाळ। बस जर रतो। वात केरो छु म। हा, हा। हा, पहिलोच भाटा पडो काय मग? अरे हनू कोनी केरो म। आम्ही लाते आयचा नको। काही, काही? हा, बाकी कोनी जिरी, थांब जरशी। हा। मुंडे। अरे, मनक्यारो जन्म कवडा सुंदर छ देख तू। हा, अति उत्तम। अति उत्तम छ। हा, तोन खारो कळ। हा। तोन पिको कळ। पिको कळ। तोन चरको कळ। हा। तेन गुरुळी वाळो कळ। गुरुळी वाळो म्हणजे? तर मारून जाई। काही, काही? अरे कतराई गुरुळी पिदे तो ये वाटे निकाल उतर जावा आता। म्हणजे गुरुळी वाळो म्हणजे केरेचोच काही तम दोई वेन, पिल्ले काही? पावटा, पावटा। काही, काही? पावटा अतरा। पावटा आवडा रच। आणि मग काही करू लागच? वो काय मन मालम छेनी, वर आणता तू दे। एक नाव पिल्लो तो तडको उतर जावच का, तूच केरो तो नी? नको, नको। काय पुजारी मत करता। कारण, हा? वोरे सारू जकोण काही को जीवन मळो जीवन। मळो, मळो। आणि या जीवने माई आता नी। हा, काहीतरी आचे का? याडी जर केरार जर तो बेटीन घडाव। घडाव, घडाव। बाप जर केरार जर तो बेटान घडाव भिया। घडाव, घडाव। वा, वा, वा। हाव। अरे। नाही तो बाप बणो पाप छ ना? हावनी, हावनी। हा? हा। बाप जर बणिया, हावनी। तो बेटाई वसोच लागी। लागल, लागच। केरो छोरा छ। हा, ओ म्हणजे। ओ वसरामेरो। वा। काही छोरा छ काही रे। हा, काही छोरा छ काही। वा, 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 वा। खास संस्कार दिनो वसरामे। हा, वा, हा, वा। एक नंबर। एक नंबर। हा, शिको पण टिको। हा। हा। आणि एकांदी जर बेटा जर आपले पेट चोटा जर निकळ जाय तो? केरो छ रे। केरो छ रे। ओ वसरामेरो। हट, मार वेतोच कोनी। चोटा कोनी वेतो कच। हा। चोटा कोनी रे। आचो रे वर। आणि एकांदी चीफ मिनिस्टर जर रतो? तरी वतरा मोठपणा कोनी करेवाळ, जसो छो वसोच केवाळ। तू बा सदर म्हणतो काही केरे तू, सदर बोल। अरे तार आचेरच केरेचा हम। ढोलक बजा रे तू। आज कडापत एकत्र चालू। आज ना तिला गरज पडू। कारण वोरे सारू, हा? वो याडी बाप शुद्ध लागी। लागल, लागल। हिने कमाई वेगैरे माझा बुरा बेटा बोली। हिने कमाई। वळण जर शिकाय वळण। हावनी, हावनी। पडली वळण इंद्रिया सकळ। सकळ। हाव, हा। येन वळण जर पाडियो। हा, हा। किदे कमाई वेगे रे मजबूर। बेटा बोडी लोटे लागे दूर दूर। 100 एकर वावर जरी रिया। रिया, रिया। तम भूके रेतानी कमायो। कमाय। तम जरा लकडी ठोको ना, तमार औलाद जको वावर वेचे वाळ छ। हावनी, हावनी। हाव। हा। कैक लोकूर वेगो। वेगो, वेगो। तमार कन 100 एकर विय। हाव। पण लोकू कन 500-500 एकर जमीन र। हा, हा। वो लोक भूमिहीन बेटे छ। बेटे। म्हणून स्वतःन बाळेन जागा छी। छेनी भिया, दुसरे धुरिया बाळरे, टेकडान बाळरे। हा। हा। कारण वोरे सारू बेटा सामू ध्यान रखाडो। रखाडो, रखाडो। नी तो आपणे कधी कधी देखरेचा, बापेर खांदे पर बेटा जारोच। जारोच, जारोच। व्यसने माई। हाव रे। हाव। हा। हसने माई। हसने माई। हसने माई। हा। हम चले जारेचा। बरबाद वेगे। किदे कमाई वेगे मजबूर बेटा बोडी। जेन प्रपंच कळगो, हावनी। जेन याडी बाप कळगे। वोन देव मळगो। हा? हावा। ऊ जकोण काई को तीर्थेन जायेर गरज छेनी। हा, हा। वोन जकोण काई को कुणसी यज्ञ लगायेर गरज छेनी। सत्यनारायण करेर गरज छेनी। याडी बाप कळगे जेन। हावनी। आणि जर तो याडी बापच न जर कळते जर विये, आपच कती जो तू। जन्माला हेला। पकाल वाता वाता मेला। जो पकालेन इंजेक्शन देवाळो बेटा जिंदगीम सक्सेस वेवाळो छेनी रा। छेनी, छेनी। वा, वा, वा। जत देखो वत बोडी भरारी छ तीक। हा। छोरा माने लागो वोरोच सीख। शाबास। सुरी नाही करर डूर डूर। अरे बेटा बोडी लोटे लाग दूर दूर। लोटे लाग दूर दूर। शाबास। तू कतराई कमा। तू कतराई कमा। हा, काई? एवढी ती कतराई कमान ले जो। रात आलडा, दोपेर आलडा, तिसरा पोर आलडा, कनाई आलडा। कनाई आलडा। हा, पण बेटान जर न घडाय। बेटान जर घडातो जर वीस। हा, कोटा माई बाजता। काई, काई? कोटा बाज। मुक्काम पोस्ट कोटा। मुक्काम पोस्ट कोटा। हा। पाणी पियेन एक लोटा। एक लोटा। एक बाटी एक थोटा। हा। खाऊकर वसिया बेटा। कतरा बाल बच्चा छ तो? हा, चार पाच छ, दी छ। हा? दी छ, दी। दी? हा। छोरी छ छोरा? दी छोरा छ। छोरी? छेचा। का? नसीब छ अजून। काई, काई? हा, नसीब छ अजून। आणि आप तू मरेर नंतर कोण रोतो आहे बस? वो कोई वो काई वेंटिंग करान माना के चालत, और काई करावी लागची? दोई बेटा छ। छोरी वेई दे रे नी तो? वेनी रे। वो भी खराब छ। अरे छोरी चावच वेंडो। काई चावी, न जीवी तो कधीच लावा। अरे तू मरेर नंतर छोरी केवाळ रे। बापू रे, मारो रे, चाली जावा दे रो, सो जाओ रे बापू। कानो डावलो करे रो। अजून बर काय वाढू? काय बर काय वाढू? झोके बर काय वाढू? काई? आते तेच हाडरो तरवाळो आता। अरे हानू कोनी? हा, नाही। मुलापेक्षा मुलगी बरी। प्रकाश देते दोन्ही घरी। दोई घर जको काई को उजाळ करेवाळो बेटी छ। हा, बेटी छ। हा। हा। बेन भी कोनी, आप एंट्री पिन मर जावा काय, हा? अब काहीच कळेनी तोन। तोन दी बेटा छ। अब काहीच कळेनी तोन। हा महाराज, येन दी बेटा छ। हा। तार छ क बाई? बापू। केम छ बा? मारोच छ। हा? काय, काय? मारोच छ। अरे कसे मरेन री का? अरे बाई केरी ती। म 9 महिना 9 दन पेटे म काही चुकला। हा। मार चकला। हा। हा। हा? हा। तारकू काही करूची तू? तारकू काही करूची? केली ना अंदाज, अंदाज खप्पा दिनो। काय हासीची बडा। किदे कमाई वेगे माझ्या पुरा बेटा बोलिया। काय लोक भिया तो? आसो करावं म्हणजे मी। काय? जाणेन जाणेन केरे जाम। कसे जाण जाण? एवढी सासी पकडायचं भाटा वास एवढी। ए, काय? ए, काहीच करेनी रे। हा। हा। मारे। आवडा बोलो मार भेनोई रे नंतर बडा। नाही, नाही, आबे लोक मार कधी खरायचा तो। अरे बापू, आज तू मार खामेलेचा। ए, आ, तू एवढी कशी केरो? युट्यूब चालू सांग, काही मत केस। काय वेणी आचो झडपले मेले, सेम मार। हा, आता खरो पूछू। आधारेनं खिचली लावलो। ए। हा। अरे, लारे आरबळ आरो छु। आरबळ आरो। गलानी ठोके तो कोण केलं? आपण रोज पच। लारेर बारीन केरो छी। हा, ओळी तो लकडा लागे, एवढी भाटात। एक डाव कुठे ते बिया। हा। पण घर जान को कोनी। को कोनी, को कोनी। गाडी स्लिप वेगी कलागो, पडगो कलागो। बाई, बाई केरी कहा तेडो तेडो चल रो छी कलागो, जना बाईन केरो गाडी स्लिप वेगीन पडगो कलागो। हा, कारण का कलागो, तमार गामेरी बदनामी जावच। अन वरी बदनामी जाव। कशेर बदनामी खरो के दे रो, झडके तो झडके। अरे मत कर। हा। कारण वरे सारू, हा। साधू संत के। काय रे? अहो, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। जगाचा विसावा। वा, वा, वा। हा? पछा आचे आचे कार्याम दिसावा। आचे आचे कार्याम दिसावा। एकेमेकेती कशेन रिसावा। कशेन रिसावा। हा। हा, कुठ खाते ती खावा। कशेन खाया? हा, कशेन कुठ खाया रे? हा, आज गणपती लागलो, भजन बोला पर बोलो। का? दी तीन महाराज वेगळे जायचं आज। ए। हा, वशानच काढे वाळतं ना। हमार कशेन काढे? हा, पच काय, हमार काढे वाळतं। आहे तो मारे लगे तो अंदाज जावचा। हा, अरे, पकडून लावती, टेकडा पर जाती आहे। गाठात गाठात। हा? गाठात गाठात, भाटात भाटात। काही जेन रे बाबा। चमक मत जाय। नाही, यावं। आमचा दीप जात। उई काय करे, उई अच्छा, अच्छा। उई आजो सुकार होती। भाटा मारे ना सुकार होती। कारण वरे सारू, हा? ई जीवन बार बार मळेवाळो छेई। छेनी भिया। जीव कोसल्याच्या परी आता गुंडाळितो हरी. वा, वा। आपले हाती घर केले, दार कोंडूनी घेतले. घेतले. मार्ग नाही निघावया. वा, वा, वा। आता गुंडाळितो माया. माया. शांताबाई जको काही को आजे लगस. हा। स्वतः पर प्रेम करे सारू मळो कोनी। कोनी मळो भिया। तमेन तो बाई मनक्यान स्वतः पर प्रेम करेन टाइमच मळेनी। मळेनी, मळेनी। कहा करो छु? कहा? हो। हा। जते ताणी कुंवारी रो। अरे रे। वते ताणी भाई पर प्रेम। अरे भिया। हा? हा बरं। एक वेळा तमेन वळा नाके। वळा नाके। स्वतःर मालके पर प्रेम। प्रेम चलो गो। हो। हा बरं। काही दन चले गे। चले गे। वर नंतर जको काही को छोरा पर प्रेम। हा। हा? हा बरं। छोरा मोटो वेगो। वेगो। छोरान वाया कराला। लिया। हा। पोतो वेगो। पोते पर प्रेम। पोते प्रेम चलो गो। हा? हा, स्वतः प्रेम। हॅलो, करतू, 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 करतू शांताबाई चली गेली। आयुष्य चलो गो। हा। हावनी। अन बस शेवटेन केरेचा काही आज बाई रे। हाव रे। हा? हा। काही छेईचा। काही छेई। एक कवी सुंदर को, कतराई कमाय तो जायवाळो छेईचा सोबत। हा। काही आयवाळो छेनी। छेनी भिया। फक्त प्रेमेती बोलो। हा। आणि प्रेमेती रो। बरोबर, बरोबर। अतरा बोलो भांड खावा बिचारो ही। हा। पण अतरा आचो मनक्या छ। एक नंबर। एक नंबर असो जिलकरी जगदीश भिया मन मळेनी। मळेनी, मळेनी। कहा करो छु म? कहा? दी कामेन तो जोड छेनी वन। हावनी, हावनी। दी कामेन वन जोडच छेनी। छेनी, छेनी। कुणस? हा। आपण। आबा ये दी काम कुणस? कुणस? पेलो काम जको काही को उन्हाळेम भाजी खुडेरो। हावनी। अन ज्या राज करेरो। ए। वाया नातरा माई ओनन ले जावस। आज ते बी मारस माहित आहे। बरे, बरे, आचो छी तू। काय हात फेर मग? हा, से महाराज। काय, काय? नाराज दिसारोच मला आज जनाती। हा। भाटा देखून नाराज आहे। कोणी, कोणी? लढाई वेगळीच काय कोर घर। काय कोणी? अरे मिटोरा एक कवी को। काय? ए पैसा, तुझे कमाऊं कैसा? मर जाने के बाद साथ ले जाऊं कैसा? वाह, वाह, वाह। कमाना है पैसा, बन जा मंगल महाराज जैसा। हा, पिसाच पिसा। हा। म्हणजे, म्हणजे? सर। को काहीच? वो सवाल क्यों तो माटे पर? हा। एक कवी सुंदर को। काय? तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया। है, खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। बाद में भाटा खाएगा। अरे काय दचक काय? बापू भाटा देखो। आपणी गाडी ओढी जाएगी। अरे, मनक्या जीवनेमा आतानी कवडा मोटो हानी करणा छ। वा, वा। वो हमारो भेनोई कंडक्टर जको काय को दी दी ड्यूटी करच। हावनी, हावनी। आपणे उमरखेडेन आवच, महागावेन आवच। अरे। हा? हा, हा। दी दी ड्यूटी मको भेनोई वदन तो आयो तो तू। हा। हनो कोनी कला दी ड्यूटी जको डबल पिसा मळच। मळच, मळच। हा। पाची ड्यूटी कीदे। हा। एकच म्हणा। कोई भी मीनार बाद में। हा, मरगे तो पिसा मळे। मरेर पिसा छ आपणे एवढी। छेनी, छेनी। का? अरे, एक पण मरो काय, वो डबल चका ले जावत पण देई। देई। अरे, वदूर पेक्षा तो आचो आपण मार सोबत छेनी। हा? एवढी आवाज आहे तुला। कारण वर सारू, हा। ये जीवनेरो भरोसो छेनी। छेनी, छेनी। काई आचो घडायो घडिया, घडिया आला बोले रो। वा। अबे लगेच भजन काही र, हे निर्दय पण भजन र। वा। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। शाबास। देह काळाचे धन कुबेराचे, आहा। येथे माणसाचे काय आहे? काही छेनी। काही छेनी। जे दिसारो कोण? नाशिवंतच। हावनी। जो जो दिसे तो तो नासे। हावनी। हा? हा, हा। तो तो नाशेवाळो छ। कारण भजन करो छ। काही। काही आचो घडायो घडिया रे, घडिया बोले। आउट हातेरो लिदो गोलाकार। वा, वा, वा। तारी मारी मूर्ती घडायो सुंदर। सुंदर। हा? हा, हा। धन चाले बीते लागो साल। हा, घडिया अनमोलेरो। घडिया मोलेरो। मोलेरो। वा, वा, वा। अजी घडिया कोणसो छ? हा, धूड एक छ। धूड एक छ, पण घडिया अनेक प्रकारेर छ। छ, छ, छ। एक घडिया, हा, थंडोगार पाणी परारो छ। वा, वा, एक घडिया जकोण काही को महादेव पिंडे पर थेंब, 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 थेंब पाणी नाकरो छ। नाकरो छ। वा, वा। एक घडिया जकोण दही दुधेती भरण पडो छ। भरण पडो छ। शाबास। एक घडिया जकोण आचारेती हा, भरण पडो छ। पडो छ। वा, वा। आणि ही घडिया, हा, आणि एक घडिया मटीलार फुटरो छ। एक घडिया मटीलार फुटरो छ। आणि एक घडिया जकोण वकोलटीम गडन पडो छ। काही, काही? वकोलटीम गडन पडो छ। वकोलटीम कशा? सट मुंडो, मुंडे ताणो भरण। म्हणजे, म्हणजे? हा, वो घडिया अलगच छ। कसो काही? हा, वो घडिया तो बापू वात मत काढ। म्हणजे काहीच वो घडिया? 4 किलो मोवडा। हा? पावभर तुरटी। हा। हा, वन सडेतच। सडेतच। हा, वन गाळच। वा, वा, वा। हा, पच पाडच। हा, वा। पच देख घडिया। देख, देख, देख। हा, कतरच। कतरच। पच कोण पियेवाळा काही गामेम आवच काही? हा, हा। बारच रच रोडी। बारच रच। हा, वो घडिया बणेल छेनी। वो घडिया बणेल छेनी। हा, हा। साधू संतेर जकोण काही को सवासे माई रा। रा, रा। आणि जकोण काही को एक घडियान काहीतरी किंमत लगावा। हा, लगावा, लगावा। हा? हा रे। आपण तो केरेचा नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। अन पण सावधानेम रेच। हावनी। हावनी। काई रे छ? अवधानेम जायेर छ। वा, वा, वा। ई तार हातेम। तार हातेम आई। हावनी। हा? एक डाव घडिया बणा नाको। बणा नाको। हा, डबल बणेनी। ऊ काई वापरेर छ? हा, ई तार हातेम। तारे हातेम आई छ। हा बा। काई आचो घडायो घडिया रे, घडिया। लटा केर छ? वो केरी रो छ लटा, वो लटा छ। अरे लटा तार छ काई? छेनी। केर छ? वो भगवान दिनो छ। अन जर तो लटाच न जर तो? कान टकलो रे और। अन दी आकी माहिती, एक आकी न जर रतो? आज सध्या घरी छेनी भा, तो दी छच। अन दोई जर न रतो? उद्या केव्हा राम, भाड्या कधी काय वाढ रपता? भोकण्या वसराम। तन कुणसो वसराम केवाळ रे? वसरामच कच। भोकण्या वसराम के देवाळ रे? हा, हा। भोकणो रुतो। पण आपणे तर, आपल्याला ज्यादा दन रेनी महाराज। का? रेनी। का? सवाती जाऊन असो कडा मन जमीन। ए। हानू कोनी केलो। मजाक कर रे छनी। कोनी, कोनी। हा? दी दन रेवाळो छ। का? अमेरिका वाळ लोक ले जावाळ छो। कशेन? आज मूर्ती छे के लगा मार सामू। ससी सेंदूर नाक देखो न येर नाक देखो भी। अलग। हा, देखो फक्त तम देखो। हवाल पडगो रे मा। हा? घाटा पडगो तो। हवाल पडो? काय, हा, जी, जी, बोला। मग कुचू बरा, तार नाक काढे रोळा काई, तारे अडीन काई काई। हा, मरगो तो। हा? डोकरा मरगो तो मारो। अरे वो मन वाटेती भळन केरो। काई केरो? बोलतो आरो जरा। हानू छे रे वो। हा? हानू छे। काई? म जन्मो। हा। म तर ते कुचर रू। हा। मारो बुकी चेपा नाको। तार बाप काई? हा। अतरा खराब। अन ऊ करन तू भजनेम छी। हा, करन तू घरच रे दे नी डोकरा लकड़ी। हा। तानी कर। सासी आजही बी मारा सोन। हा नी। हा। हा, हा। मार खाणू लागत। हा। मग ती एक करी दे। हा। बोर बोर छे। हा। तार नामे किदोच कोनीच। हा। करन वरे सारू। हा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। हा। सात्विक म्हणे ती याडी बाप जकोण काई को तयार केले जकोण बालबच्चा। वा, वा, वा। आज हा। जता होता जकोण काई को नाम आवाज सवंदुरो। वा। राठोड विलास, ए याडीरो नानक्या बेटा, एंदुरे समुदी 21 रुपया पारितोषिक छ। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। चालू विषय सुरुवात। हा, वा। काई आचो घडायो घडिया रे, घडिया। यात्रा सुंदर नरदेह मळोच। सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म देहीला पाठी। पाठी। कृष्ण भगवान अर्जुनेन को। को। अतरा सुंदर नरदेह। हा, मळोच लागो। ई मनक्यारो नरदेह छ अर्जुना। हा, बरं। सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म देहीला पाठी. पाठी. यापरी उत्तम कीर्ती मया नाही रचिली पाहता. नाही रचिली पाहता। शाबास। ई मनक्यारो सुंदर जन्म छ केलागो। मळोच, मळोच। असो जन्म कनाई मळेवाळो छेनी रे भिया। छेनी, छेनी। वा, वा। आणि ये जीवनेम आतानी जे कोण काई को काईतरी आचो काम करतानी जो। हावनी, हावनी। सच काम किया जगत में। हरि का नाम लिया ना लिया। आणि भगवानेरो नाम लेर गरज। हा, छेनी रे। छेनी, छेनी। वा, वा, वा। हाव। हा। कारण वरे सारू बोडी जरी विय तो सासूर सेवा करी चाय। करी चाय, करी। हा? हावनी। भोजाई जरी विय तो नणदेन हार्द करी चाय। करी चाय भिया। काई छेनी जीवने माई। हा, हा, काई आहे नी। एक दन आपणही मरेवाळ छा, शांती याडी चली गई, काई नवल छेनी। छेनी, छेनी। हा? हा रे। आज तीन चार महाराज लोक भजन बोलली देवो, काई मरेवाळ छेनी काई। हा, शेत मरेवाळ। 86 वर्षे जवळ वगाडो रेवाळो मनक्या, फुको रेवाळो मनक्या। वा, वा, वा। रामराव बापू जा सकच। हावनी। तो तम हम काई छा? काई छा? हे परपंचेम तो से उतारे छा। हावनी, हावनी। तम हम मरेवाळ छा। हा, से मरेवाळ छा। बस कसो रेई चाय? हा, मिठो दाख। नणद जरी विय। हा। 8 दनेर 8 दन फोन लगाणो। हा, लगाणो, लगाणो। नणदेन। हावनी। हा। हा, लगाव एवढी। हा? लगायच वाळीच। कोनी याडी लगाव। लगाव, लगाव। का करो तुम, मनक्यारो भरोसो छेनी बेन। हावनी महाराज। अंगाड्यार लोक 100 वर्षे बचे। बचे, बचे। वर नंतर 60 पाय। आय, आय। 60 प्रति आप 40 परच खतम। हा, 35 मच खतम। हा। हा। पछ थंडोगार बोली चाय नणदे। हावनी, हावनी। हेलो बाई। हाव। बाई। हा। हा, बोली चाय। बोली चाय। बाई, तब्येत कशाक छ तार? मस्त। कशाक छ बाई? काय हो? बस आई।